हम सब मिलके थोड़ी इंकरा बाप बना देंगे। बाप तो इंकरा राधा भौजी न बनावेगी। नमस्ते प्रणाम, आप सब देख रहल बानी भोजपुरी प्लस। और आज के ई खबर बा भोजपुरी फिल्म एक परिंदा के ऑफिशियल ट्रेलर के रिव्यू, जोना में कोनो बड़ा सितारा था आप लोगन के भोजपुरी इंडस्ट्री के देखे के ना मिले, जैसे कि निरहुआ जी, पवन सिंह, खेसारी लाल, रवि किशन। ऐसा कोनो बड़ा सुपरस्टार तो ना बा, कैसे कि ई कहानी के असली सुपरस्टार बा ई कहानी के ई फिल्म के कहानी, यानी कि ई जोन फिल्म बा ई साइडवेज करेक्टर के ही लेके एगो बहुत ही शानदार तरीका से बनावल गईल बा, जोना में मुख्य किरदार में आप लोगन के नजर आई हैं अवधेश मिश्रा जी, माही श्रीवास्तव जी और रागिनी मिश्रा जी। और सबसे बड़ा बात कि ई फिल्म के जो डायरेक्टर और राइटर बाड़े वो खुद अवधेश मिश्रा जी बाड़े। त कहानी का बा, कहानी जैसन कि ट्रेलर में दिखावल गईल बा कि एगो पति पत्नी होला जिनका के बच्चा ना होला और गांव वाला ताना मारेला, लेकिन छठी मैया के आशीर्वाद से उनका एगो बेटी होला और बहुत ही सुखी परिवार चलेला। लेकिन जब बेटी के बियाह तय होला उसी समय दुर्घटना में माँ के मौत हो जाला और पिता माँ से इतना प्यार करेला, इतना ज़्यादा प्यार करेला कि वही गम में पागल वाला स्थिति में चल जाला, एक तरह से कहीं तो डिप्रेशन में चल जाला। और तब बेटी फैसला लेवेली कि अपन बाप के ऊ दोसर बियाह करवाई और ऊ दुख से ओके उभारी, जोना के विद्रोह पूरा गांव वाला करेला, कुछ लोग सपोर्ट में रहेला। इहे कहानी बा ई फिल्म के, जोना में अवधेश मिश्रा जी बहुत ही बखूबी किरदार निभौले बड़े। माही श्रीवास्तव जी के जोन किरदार बा वो बहुत ही कमाल के बा। और डायरेक्शन में अवधेश मिश्रा जी उतरल बाड़े, कहानी के राइटर भी हुए बाड़े, तो बहुत ही अच्छा चीज़ कैले बाड़े। दूसरा जगह से कॉपी करे से बढ़िया बा कि अपना गांव देहात के चीज़ के ही दिखावल जाए फिल्म में। जोन दिखावल गईल बा छठ पूजा के जोन महोत्सव दिखावल गईल बा, एकरा अलावा जोन घर दुआर दिखावल गईल बा, घाट दिखावल गईल बा, कहानी और वेशभूषा दिखावे के कोशिश कईल गईल बा। ओमे कोनो विदेशी रंग ना फेटल गईल बा, सिर्फ और सिर्फ भोजपुरिया माटी के रंग आप लोगन के देखे के मिली। तो ट्रेलर देखम और पसंद आई तो फिल्म के भी ज़रूर सपोर्ट करम थिएटर्स में जाके। हम मिलम आप लोगन के एगो नया वीडियो में, नया ट्रेलर के रिव्यू में। जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।